तो संगवारी हो, अभी कतका बज गे हे? 11 बज गे हे, है ना। नहा धो डले हंव, आंगनबाड़ी जाना रहिस ना मोला दलिया ले बर, तो मैं जल्दी से आज नहा धो डले हंव। और खाना भी बन गे रहिस हे एक ठन में। और अभी करत हंव दाल ला फ्राई। कल रात को दाल बनाए हंव, कोई नहीं खा रहिस हे, बस मोनू दीदी बस खा रहिस हे, और अम्मा थोड़ा सा खा रहिस हे, कोई नहीं खा रहिस हे। और छोटा थोड़ा दाल भात खिला रहे हंव। तो है कि दाल बचे बहुत सारा ना, तो मैं फ्राई करत हंव। और मैं बनाए हंव का सब्जी, आप मन ला दिखात हंव बैक कैमरा से। तो ये मोर प्याज भुंजात हे, भुंजा गे हे, टमाटर ला डाल देथंव। और रोटी बनाए हंव, कटहल के सब्जी, है ना, चावल भी बन गे हे। और का हे, कल की टमाटर चटनी हे, कोचई के सब्जी हे और पिसवा के लाए हन आमा की चटनी। अब एती आहे जियो ना बाहुबली, बहुत दिन के बाद आए ना तैं। कहाँ गायब रहे? घर में रहे? गाँव में। और तो रिजल्ट आ गे? हाँ। पास हो गे? हाँ। कितना नंबर पाए? 50 में पारे छे। हाँ। और तो रिजल्ट आ गे? का पता, ओखर नहीं पता। हैं? हमारा पास हो गे? तैं कितना पाए रे? सीबीएसई वाले। कितना पाए हे? 65%। 65 पाए हे। ए बार कम आए हे ना? ए पापा, तैं कहाँ जाथस पापा, एती आ। लल्ला देखो, परसेंटेज अच्छा है। कतका कतका हे? लल्ला के 75। और डुग्गू के? डुग्गू के, हाँ। और इसमें थे, 80 ऐसे। 80? जाओ। तो चलो फिर मैं बनात हंव अपन टमाटर चटनी। भूत आए, भूत, भूत, ये दे भूत, ये दे भूत। तो संगवारी हो, बहुत, कै बज गे हे? 6 बज गे हे और बहुत ज़्यादा आंधी तूफान स्टार्ट हो गे, पूरा घर में कचरा कचरा फैल गे हवय, है ना। पानी तो शायद गिरे, काबर के हवा पूरा काट देवत हे, लाइट भी गोल हवय। यहाँ किचन में इमरजेंसी लाइट नहीं लगे हवय, है ना, बाहर बस में लगे हे। तो मैं भी बनात हंव ना मौसम के हिसाब से भजिया बनात हंव, भजिया, आलू भजिया बनाहूँ और साथ ही प्याज वाले भी भजिया बनाहूँ। तो मैं काट पीट लिए हंव एती बर प्याज, धनिया पत्ती और साथ में एती बर आलू भी काट लिए हंव बस। तो चलो मैं बनात हंव, बहुत ज़्यादा आंधी तूफान चलत हे बाहर, तो हद से भी ज़्यादा। तो सबसे पहले मैं कढ़ैया चढ़ात हंव, तेल गरम करे बर, तेल गरम होही, मैं बेसन के घोल बना लेथंव, ओकर बाद फिर आप मन से मिलथंव, है ना संगवारी हो। संगवारी हो, एती बर तुहर मामा आ गे, स्पेशल शेफ। एती आलू भजिया, आलू भजिया मोर बनत हे, वाह, यम्मी टेस्टी। कम ए करे हन ताकि अंदर के भी आलू पक जाए, ज्यादा म फिर पकही नहीं, ऊपर ऊपर के पकही जरूर। तो कम ताव म पकात हे तोहर मामा मस्त, काहे के अंदर के आलू जो हवे ना, वो मस्त फूले फूले थे। पक जाए के। हाँ, मोर बेटा एती बर खाए बर आ गे ना, वो तो मेरी बेटी भी आ गई, दोनों आ गए हैं। इसको देखो हथियार। हंसिया ही मेरे। पहले आलू भजिया बनाही, ओकर बाद फिर ती प्याज काट के रखे, प्याज के भजिया बनाही, है ना जी? और मैं चटनी पीस लेता हूँ। लाइट तो नहीं है, लेकिन कूट के, कूटे नहीं, खलबट्टा। बाहर में, लेकिन पानी गिरत हे, नहीं जान, खलबट्टा में कुचर के बनाबो चटनी। तो चलो फिर मैं पीस लेता हूँ, काबर के तुहर मामा रिस पीसे बर, मैं भजिया बनात रहा था, फिर मैं कहता है आलू भजिया बना दे और मैं चटनी पीस देता हूँ करके, तो ये बनाते भजिया, मैं ज़्यादा चटनी पीसे ला। ठीक है संगवारी, एती भाई, इधर रखे सब चीज़ ला। वो तो पानी गिरत हे, दिखत हे? नहीं दिखत हे। बारिश आंधी तूफान देखा, पूरा कचरा हो गया। एती बर आलू भजिया बन गे, एक नंबर टेस्टी लगत हे। मैं खा के भी देख लिए हंव, है ना। और मैं अभी चटनी कुचरे हंव, लहसुन, धनिया और मिर्ची और नमक, है ना। इतना ही डाली कोनो, स्पेशल कुक बुलाए हम लोग बनाने के लिए। बैटर पतला हो गया का? मोटा वाले बेहतर है। एती आलू भजिया बन गे। हाँ, एती बर प्याज वाले भजिया बनात हे तुम्हार मामा हा, जल्दी से फिर खाएंगे। प्रणाम और छोटे प्यार। तो अभी शाम के 6:30 हो गए और मैं, दीदी और लइका बच्चा मन ह आए हन हमन ह स्टेडियम घूमे बर, है ना। ओमन ह दौड़ के चल दिस ओती बर एक्सरसाइज करे के ना सेती, और छोटा वो दौड़त हे ओमन ला देख देख के। अरे मैं दिखात हूँ आप मन ला बैक कैमरा से, देखो कैसे दौड़त हे। ये दे दे, उठ जा, दौड़ता काहे है? तब वो दौड़ी हो। हाँ, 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 हाँ। यहाँ अच्छा अच्छा है ना, हमर वहाँ कोरबा में ये वाले नहीं है ना, ये वाले नहीं जो तो करत हसे। हाँ। तू कौन सा एक्सरसाइज करेगा रहो? ओती देख, मैं करी ला पीछे। यार, इधर आ। मत आऊ सुखड़ी, तऊ सुखड़ी हो जावे। ये बॉडी बनाए वाले का? गोलू भेजे थे ना स्टेडियम में। ओ, हले। एतिया, एतिया आवा, एतिया आवा। तैं आ फिर हुआ है, तैं आ। ए, आ रहा इधर आ भैया दे। जान दे, हम लोग नहीं जाएंगे उधर। मत जा मेघरी, मत जा, वो खुद आही। देख तो कहाँ भागत परी। तो देख सकत हो संगवारी हो, छोटा भी एक्सरसाइज करत है ना। छोटा, कैसे करते हैं? और दिला देख ले, आतंकवादी है तो। वो आएगा, देख। हाँ। वो दे, वो दे, वो दे। हाँ। हो गया एक्सरसाइज? आम नहीं झड़े है का? तोड़ तोड़ के खा। वही हवाई, हवाई फरे दीदी। हैं? हाँ। इतना आंधी तूफान में आमा पिटा गया नहीं। ये यार बहुत लटपटा है ना तो। हवा तो नहीं है, बहुत आमा है। संगवारी हो एती पर दे आमा पेड़ म बेंदरा है और बहुत सारा कल के हवा गरम गिरे नहीं है, बहुत सारा आमा है एमा। गिरे रहिस होही आधा आधा हवा, लेकिन एमा थोड़ा छोटे छोटे साइज के, ज्यादा बड़े बड़े नहीं। बेंदरा मन खात हे। उतारो, कूदबे तो फिर लगही त। अभी 7:30 हो गए और मैं ह बनात हवं पुलाव, वेज पुलाव। एती बर आलू काट लिए हवं, कुकर में बनात हवं, कुकर चढ़ा दिए हवं, चावल धो के ले आए एक गिलास। और एती बर टमाटर, मिर्ची, प्याज, तेज पत्ती और जीरा, ज़्यादा खड़ा मसाला नहीं है मोर पास। एमा धनिया पत्ती है और सोयाबीन के बड़ी, आलू बस डालत हवं, है ना। और एती बर का कहे दे, मैं बिरयानी मसाला मंगाए है, तो एक खड़ा नमक है, सरसों तेल है, सूखा मिर्ची, सोयाबीन के बड़ी, है ना, अचार डालही ओखर बर मंगाए हवन, है ना। तो चलो फिर मैं बनात हूँ वेज पुलाव। मोर तेल गरम होथे, होगे होगे। ज़्यादा कन खड़ा मसाला रहिथे, फ्रोजन मटर मंगाए हन, लेकिन नहीं है बोल दिस तोर मामा ह। नहीं तो मजा आथे, मटर वटर डला रहिथे, मटर, गोभी, गाजर और शिमला मिर्च ये सब डला रहिथे, पनीर वगैरह, तो ज़्यादा मजा आथे। अभी चिकन बिरयानी बनाने लगिस हे ना, भुला गे। तो चलो फिर बनाथों जल्दी से, ओकर बाद फिर मैं आप मन से मिलहूँ संगवारी हो बाद में। बाहर में सब अभी बैठे, लाइट गए हवे, है ना, तो बाहर में हवे और मैं ह खाना बनात हूँ। खाना बनाए में लेट हो गइस हे, तो हम मामा ह जरहा गाँव गइस हे ना, बड़ी नहीं दिसे, तो सोयाबीन के बड़ी राशन सामान में नहीं ला रहिसे, तो ओला लाए बर गइस, तो लेट हो गए ना, तो अभी चढ़ा हमें है। तो चलो फिर बना लेथों, ओकर बाद आप मन से मिलहूँ। हाँ, ले पीस दे चटनी। तो संगवारी हो एती बर मोर बेटा चटनी पीसत हे। ले पीस बेटा, ले पीस दे, खाबो चटनी भात खाबो। डैड को दे देना ना चटनी। हाँ, वाह भाई वाह। हाँ, और पीस दे, और पीस दे, और पीस दे। हो गे, हो गे। अउ पीस ना तो, अउ पीस दे। बर्थडे, बर्थडे। बर्थडे, बर्थडे नहीं, चटनी, चटनी। इडली, डोसा, सांभर, चटनी, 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 चटनी। यही गाना ला भी का चीज बर ये करे रही है, पेपर में दे रही से। हो गे? लास्ट गाना का क्रिकेट का हो गे? हो गे? अउ पीस दे। अउ पीस दे। वो इडली सांभर चटनी कहते थे ना, सही बेटा, पेपर। वाओ, खाओ, चलो चटनी खाओ। कैसे खाते हैं चटनी? हाँ, हाँ, खाओ। बस अब हो गया, छोड़ दे, छोड़ दे, हो गया, पिसा गया, पिसा गया। इधर आ, बस बोल रही तो आ ना, सुन ना, आ ना। बहुत चीज बे का? मत ना सब ला उसने कर रे। या भैया, चाटी कोरकोटी खुसरे रहिथे, करी बेटिया।